विठ्ठलजी महाराज ठाकरवाडी, नामदेव महाराज, सॉरी, नामदेव महाराज ठाकरवाडी, इंदूर कार्यक्रम सांभळे, ओर बदल कोटी कोटी धन्यवाद। वा। हॅलो। हॅलो। सेवालाल महाराज की जय। जाऊ दे, जसं चालेल तसं चालू दे। तसं राहू दे। काही ऐकू नको यायचं। यायला तेवढ धंदा आहे, फुकट खायचं, फुकट वाजवायचं, उगाच तुम्हाला परेशान करायचं। फुकट यायचं इथं। हो। करन जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छ की जगद्गुरु सेवाभाया तार समू आत्मा आयो, आत्मान तू त्रिकालेर माई शांती दीस, तार पगेकन जागा दीस। आणि वो हमारी याडीरे परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो यो छ। वा, वा, वा। वो परिवारेन दुःखे माईती सुखे सामू जायेर वाटचाल करीस। हा, हा। आणि पुनश्च जन्म वन मनक्या रूपेम घालीस अस अपेक्षा बाळगताणी छोटेसे विषयेन कार्यक्रम करेवाळो छू। वा। संत लोक, पुत्र सुनशाने केले असे अन्नदान, तेणे माझे मन समाधान झाले। शाबास रे। आपण कचा मनक्या मरगो। हा बा। मनक्या मरेनी। हा, हा। मनक्या जर मर जातो, हाव नी। तो या अन्नदान कसेन करते? हा बा। भगवान परमात्मा गीतार माई वर्णन कीधो, एवं सततयुक्ता ये वा। भक्तास्त्वां पर्युपासते। शाबास। एक चाप्यहं शरम व्यक्तं तेषां मे योगवित्तमः। वा, वा, वा। आत्मा ई अमर छ। जरूर। आणि आत्मा ई चैतन्य ज्योत छ। वा। कुडी चले जाव जेम पाच तत्व छ। आप, तेज, आकाश, वायू, पृथ्वी। आपेरे आपेम चलेगो, आकाशेर आकाशेम चलेगो, वायुरे वायुम चलेगो, अग्निरो अग्निम चलेगो, पृथ्वीरे पृथ्वीम चलेगो। जेर जेर हिस्सा वेटन लेल दे। हा। पण रेगी जको ज्योत। आत्मा ज्योति नजर नहीं आती, नहीं जागत नहीं सोती रे। आत्मा ज्योति नजर नहीं आती, तेल न बाती, नहीं सोती नहीं बुझती रे। वाह। आत्मा ज्योति नजर नहीं आती। पण कसेन आवडा भलो कुटाणो करेच बा? मनक्या मर जायेर बाद लारेर अवलादेन मातृदोष न लाग, पितृदोष न लाग, कतीतरी कुणसे धर्मेर माई और कतीतरी कमतरताई पडगी विय करताणी हाई जागा आपणेन भरन काढेच करताणी जगद्गुरु सेवाभायान विनंती करताणी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो। आबाल बोले हमार हरिभक्त पारायण। वा, वा। नामदेवजी महाराज। हा वा। कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। हाव नी। खेतेम मका लगाय, ओन काटा लगाणू लागच। जरूर है। खेतेम रुवाडी लगाय, हा बा। ओन काटा लगाणू लागच। वा, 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 वा। खेतेम सोयाबीन पेरे, हा, हा। ओन जपणू लागच। हा बा। जुयन जपणू लागच। शाबास। येन जपणू लागच। वा। येन जतरा जपिया, हाव नी। वतरा फायदेर वात। करताणी असो सुंदर असो कार्यक्रम हियो। अतरा बोलनताणी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर शिव भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। सतगुरु रो हार दो लागे द, चरण तारो धोताणी मन पिये द। सतगुरु रो हार दो लागे द, चरण मोरो धोताणी मन पिये द। बाबा। सतगुरु रो हार दो लागे द, चरण। हो, बोलो सेवालाल महाराज की। सगुण हॅलो। चराचर वास करवाळा माया शक्तिशाली, दुनियार बोजा वठावतो छी, सत्यरो गडा धकावतो छी, पापीरो खंडन करवाळतो छी, सद्भक्तेन वाट वतावतो छी याडी। वा, वा, वा। गणपती कामो लागू दे सुती, हर हर महादेव पर पार्वती। शाबास। ओ गणपतीन। हा। काय, काय, काय? हा। हमारो हरिभक्त पारायण सुरेश महाराज। रेवाळ काई? करमतांडा। हरिभक्त पारायण अरुण महाराजेर झिलकरी। इंदूर समती 51 रुपयारो बहुमान होता। धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। हो। सेरे आंगडी गणेन किंमत दिने संत। हा बनी। गण आधी नमन गणाला। शाबास रे। वोरे आंग के लागो। वा। गण। हा। काई को संत? गण, गण। गण आधी। शाबास। नमन गणाला। रंग रूप नाही त्याला। ओ गणेन रूप छेनी, रंग छेनी। हा, हा। पण गण कुणज भा? देखनी। तीन प्रकारेर गण छ। हा। रजोगुण, तमोगुण, तमोगुण, सत्वगुण। सत्वगुण। वा। करन संतो को, गण आधी नमन गणाला। वा, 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 वा। एक विद्यार्थी जर शाळाम बेसगो, हा, हा। पेपरेन परीक्षाम बेसगो, शाबास। ओन केती लेणो देणो छ? छेनी र। केती? दुसरेती लेणो देणो छेनी हो। केतीच गरज छे ना। हा, हा। ओन फक्त वाटच ओन मन गुण कतरा पडच। वा। गुणेरो मालक छु। हा वनी। अन तम कशेर मालक छो? सोयाबीन पेर नाके। हा। ओन 30 पोता वेगे न मन कतरा वच। हा। एक गण। गण। एक गण आछे चाय मनक्या। महाराज लोक पिसार मालक। कोण? महाराज लोक। या तर पिसा होच कतरा भजने। एक गण। एक गण। इंदुन को सगुणा। हा। इंदुन को सगुणा। वा, वा, वा। जगदंबा, तू निर्गुणेम छी। शाबास रे। आवडा सेवा भाया वेन तोन वळखुनी। हा, हा। जेती सगुणेम आजो। वा। ए बेटी जको सगुण। हा, ये सगुणा याडी। आणि हम सगुणा केन मानाचा? केन? 12 महिना पडी वी कोथळीम देवी। हा। वन काडेरो, वन दुधेती हांगोळी। वन घीयेती हांगोळी। वन गोमतीरेती हांगोळी। आछे पाणीती हांगोळी। आछे पाणीती हांगोळी। वा, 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 वा। आणि ये रोज बाटी घालरी, कपडा धोरी, सेवा करीन मार मारन फासवाडी तोड मेले। ये जगदंबा देवी। ये जगदंबा। मवनी। सेवा भाया इंदून शेरा शेरांगडी। इंदून बेटी जे याडी उन शेरा। याओ, तोन कळच। हा। बाल बच्चान वळण लगायरो तोन कळच। घरेम सडा सारवण करेरो तोन कळच। चुली पर चित्रो फेरेरो तोन कळच। बाटी नंगाळ करेरो तोन कळया। घर स्वच्छ रखाडेरो तोन कळच। वा, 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 वा। हा? हा वनी। नी तो ये काई? है? एक मनक्या सोयाबीन वेचो। हा वनी। या मन भुरिया दरा तो हिसतोच काय कामेन जाऊच। नाही तो जावाळ कोनी। नी तो जावाळ कोनी। हा, आबलो नी भुरिया। अब तो 16,000 वेगोच भुरिया। हा। 16,000 ग्राम वेगो आब। 16,000 ती ज्यादा वेगो आब। ज्यादा वेगो आब। चांदी तो 3,500 वेगीच काई को। आब लो या भुरिया। आब लो भुरिया। जन कोनी कळो। हा बे। जन 700 रुपया ग्राम र मार डोकरार काळे। हा, जन यार डोकरा भुरिया करा मेलोस। हो नी? आब बी छ भुरिया। ऊच केरो तो। ए रेडी। हा। वा। 700 रुपया तोळारो। 700 रुपया। ग्रामेरो कोनी, तोळारो। तोळारो भुरिया। ऊच मारी याडी घालली दी नाकेम भुरिया मा। वा, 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 वा। हाटेर हाटेम लेल दी झोरिया मा। शाबास रे। निकळी निंदाणे धुरिया मा। वा, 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 वा। ओती काई पावच काई मरिया मा। सासू ससरेर सेवा आची करिया मा तो सदेती मरिया मा। हा। न सेवा आची करिया मा तो किडा पडपडन मरिया मा। Hello, hello. सासू ससरेर सेवा बरोबर छ नी? सेवा सासू ससरेर करो या। सेवा सासू ससरेर करो। या तर काहीच मत कही, या तर एक नंबर तांडो छ। हा। को काई? एक नंबर तांडो, या तेरे डोकरी डोकरा मुंडे तेजाई देख महाराज। बापू रे। या तर एक नंबर सेवा करत जा तेरी बोडी। तांडे पर्यंत कळ जाणो। मार ससरो तो मुंडोच धाकन बेटोच बापू। गाल माल काई दिसाय देरो कोनी। देखनी ससरेर गाल त्या। हा। वा। चिकणे चट पडे जाबे तांडे। एक नंबर सेवा छ। ओर बोडीन मालू बोडी। हा, एक नंबर बोडी। हा। वा। ओन कच बोडी। हा। फुफा। हा। परभाती उठ। हा। मुंडो धो, मलिदो खो। मलिदो काई रच? तोन कळेनी मलिदो, बोडीऊन मला। मलिदो काई रच? तोन कळेनी हो। हा। फुफा, परभाती उठ, मुंडो धोन मलिदो खो। मलिदो खो। अतरी सेवा जा तेरे बोडीवर। एर सारू खाणू लागच। काई? खाव। काई खावा कनी? खायरो केवढ लागच काई? काई खावा कनी तू बस। पण संत खायताणी जताय। हा नी। खायताणी? जताय। एर सारू खाव। काई खावा? काजू खाव। घणोच भाव। 250 रुपयाच पाव, पिसा कते ती लाव? काजू खाव। कते ती खाव काजू? होई न जमतो हिया। हा बे। तुरीर दाळ खाव। ओती ऍसिडिटी वच महाराज। काई वच? ऍसिडिटी वच। आंबट पाणी। पित्त वच। हा, विभियान। होई न जमतो हिया। हा, हा। आलू खाव। ओती हात गोडा ठणकच हमार। काई खावा? संधिवात। होई न जमतो हिया। हा। वेंगण खाव। ओती डील खजावस। काई खावा, काई मत सांभळो एरो। मकू जको खाव। मग खाव। 60 रुपया पाव, कमीच भाव, बायलर खाव। एक बाटी शिल्लक जाव। कोण खाव काजून बदामन, कोण लाव 250 रुपया पावेर? जेती समाळो। हा। नामदेव महाराज को। वा। न मिळे शरीर पुन्हा पुन्हा, पुनरपि जननम। पुनरपि मरणम। पुनरपि मरणम। हा, हा। न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। पुन्हा मळेनी कची। आयवाळो छोटो। हाव। पण डुकरेम आय क गधाम आय क गधीम आय क घोडेम आय क छेळीम आय क गावडीम आय, एर पतो लागेवाळो कोनी। पण ईच शरीर लेन आय। हाव। एर गॅरंटी संत कोनी दिनो महाराज। कोनी रे। पुनरपि जननम। शाबास। पुनरपि मरणम। हा, हा। न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। वा, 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 वा। हाई शरीर पुन्हा छेनी। छेनी, छेनी। हाई ज्ञानोबा रायर गवाई, ज्ञानोबा रायर। करण भजन कच, करण भजन। सतगुरु या जोरे नावारी। सतगुरु या जोरे नावारी। गुरुदेवा या जोरे नावारी। सतगुरु या जोरे नावारी। सद्गुरु आजो रे नावाडिया। वा। परली किनार लेजान छोडिया। शाबास। अबे देखो नी अभी। अभी डोकरीर वाया व्हियो व्हियो। कोणची डोकरी तो? ये डोकरी फुटू बेटी जको। हा। वोर वाया व्हियो व्हियो। हावनी। पण जलमेर माई वोर डोकरारो एकलाच नाम लिदी वे भडाऊ। हा। का बार बार लस नाय? एकलाच लस। फेरा फरतू वेळेस एकलाच नाम लिदी। हा। अब एकला नाम लिदी जको डोकरी संसार हाते ताणी लाई। हावनी। एकला नाम लिदी डोकरी। वा, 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 वा। संसार थेट येते ताणी लाई। हाते ताणी लाई। पुन्हा कोनी वो डोकरा नाम लेन हाकारीव। हा, हा। पुन्हा आवाज आवाज हाकारीव। वा। नायक, कत जारे छो तम? शाबास। काई खावचो तम? हटेन जावनी तम। हानूच केन बलाईव। हा, तम हमेती बोलावो। तम हमेती बोल। ई बोलणो पेनारो र। ई बोलणो पेनारो र। वा, एक नंबर दमदार बोलणो र। अब आबेरो बोलणा। ए, उदडा सोयाबीन गुता कळणो। ओय! कत जारो छी तू? म कतरी वाट देखरी छू। ई बोलणो वेगो आप। म म्हणजे कुण वेगो पच म? तू म्हणजे कुत्रा। म कतरी वाट देखरू छू के ऊ कुण वेगी? कुत्री। हाव नी? ई बोलणो वेगो आप। कारण येर सारू संस्कारेर गरज छ। शाबास। कारण भजन का? काई? सतगुरु आजो रे लावाडियो। सतगुरु आजो रे लावाडियो। गुरुदेवा तार सद्गुरु सारखा असता पाटी राखा। तर चाले का कोण जाणे? अब नामदेव महाराज हमार धणी कर मेलो। हो। अतरा मनक्या माईती कुण कुण धणी कर मेले छो तो? ये काही कोण कर मेले, तम कर मेले हो। मारच। हा? मारे तो नी, पण मन काई मार खाय डर लागे। मार खाय डर लागे मन। थोडी। मारे तो नी। कोण? एक ओळीती आवाज आहे, मारच केला महाराज पकडना। मारच। कस मत तू? मारच केला। हॅलो। मारच, मारच। हा। मारच। कासरा छूटच काई? कासरा छुटेनी बापू। हा। वा। इंदून धणी छेन, आपणेन का धणी छेनी भा? या छेनी महाराज, सदर बोलेस। रातभर रेचा। लोकून आहे नो किसन लोक हांगस तोर महाराज। हा? मै धणी कर मेलो छु। ओ तो काई? मै धणी कर मेलो छु। रे। कतच? काय गो नाना? कतरा फेरा फरोची कच को नाना तार ससरेन। कच तोन तार, तर मला कोणच जको। हा। हा। वा। ई महाराज धणी कर मेलो। हा बे। ओ महाराज सामू बी। हा। भे। म्हणजे सद्गुरु नामेरो किल्लेर हिरा चाय। वा, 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 वा। सद्गुरु नाम आपल्या जिभेप चाय। हा बे। अन सद्गुरु नामेरो गळेर माई मंगलसूत्र चाय। तो धणी इंदून डोरला तोड नाके दोन तम रकाडो छो काई? रकाडे आपण? कोणी नी। डोरला छ वत्तानी किंमत छ। तमार डोरला कतच, तमार मालकेर हिशेब। ये काय हमार डोरला, वो मारा डोरला बताओ। तार गळेम छ काई डोरला? हा? ई तो धणी कोण किदो कच। ई कुंवारोच छ कची। हा। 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 पछ? काई रे? बापू रे, मनक्या जलम गुलामीरो। अरे, अरे। हरी रे, नरदय का तेरो बगला, बगला। उठा जाए रे, जीवा भी कचरा, कचरा। किती सत जागे मारे। आओ, बापू रे। हा, हा। मनक्या जीवन गुलामीरो। वा, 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 वा। प्रेम करो रे एकेमेके सलामीरो। शाबास। हरी रे नरदय काचेरो बंगला, बंगला। वा। फूट जाय रे जीव भी काचला, काचला। आहा। जेती संत संगेम रंगाल, संत संगेम रंगाल। बापू रे, मनक्या जीवन गुलामीरो। हरी रे नरदय काचेरो बंगला। फूट जाय रे जीवा भी काचला, काचला। बापू रे तुकोबा राया केरो। सारी लोकुना तुकोबा हो। गदा गदा धणी केरो हो, हो। ए बापू रे। फुट जाय रे जीवा भी काचला, काचला। तुका म्हणे मी जितासी मेलो. वा. चौघाच्या खांदी गेलो. वा, चौघाला पुरून. चौघाला पुरून वापस आलो केला. वा, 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 वा. वो जो चार कुणस? चार कुणस? देख नी। वो चारेन शोधणू लागिया। हवे। अन वो चारेन वलखणू लागिया। हा, हा। अन वो चार जर वलखाणी आवगे, शाबास रे। तो वेगो मरण माझे मरून गेले। मज केले अमर। मज केले अमर, मज केले अमर। बापू रे नामदेव गुरु कोणी केले। बापू रे विठ्ठलेला भेटली। बोला, बोला, बोला। मनेरी हट पुरा कीदो। आवडा को बाळ नामदेव बाळ। वा, वा, वा। भगवानेती बोलेल लागो। हा, वा। भगवानेती विश्लेषण करेल लागो। शाबास। भगवानेर सोबत रेल लागो। हा, हा। पण विठ्ठल भगवान के लागो, नामदेवा। हा। तोन वाटरोच म भेटरो छु। हा, वा। तोन वाटरोच भेट। वाटरोच म रोज भेटरो छु। हा। पण तू कचो रेगो, कचो रेगो। बापू रे नामदेवा देवेना बोलो। अरे भाई रे। वा, वा। हरी रे गुरु मारोली हवा होलो। बोला, बोला। जाण जाणी गुरु ना बोलो हो। देवा, गुरु करू लागच। हावनी। कशेन? गुरु तो येर सारू करच। शाबास। देव भेटी जाय। हावनी। देव दिसाई जाय। वा, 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 वा। देवेर दर्शन वेई जाय। हा वा। येर सारू गुरु करू लागच। जरूर आहे। अन तू तो रोज बोलरो। वा, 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 वा। रोज मार सोबत रमरो। हा, हा। अन रोज मनही बोलारो, अन तूही बोलरो। शाबास। पण गुरु करेर काई कारण, काई? कारण। जन भगवान नामदेवेन को। काई? नामदेव रे वळखेची काई मै। नामदेव ना बोलो देवा चंद्र भागा हो रे। ए बोल, बोल। कंदगोळी घासन हो, हो। सद्गुरु शिवाय संगत छेनी। छेनी, छेनी र। सद्गुरु शिवाय संगत छेनी। संगत छेनी। वा। हा, देवीचंद मानसिंग राठोड, इंदूर संमती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन संमती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। कहा के? देख नी। संगत करना अच्छे की बढ़त बढ़त बढ़ जाए। अन संगत करना बुरे की तो घटत घटत घट जाए। ये रे हरिन दे पलकावरी छेनी। देनी। जन्मेरो आंग तमारो कर्म लकोच भगवान। वा। जन्मो, हा। वोरे आंग कर्म लको अन कर्मेरे आंग बी शेर लको। हा बा। वोरे आंग शेर लको। हावनी। कारण संगत करना अच्छे की। वा, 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 वा। संगत करना अच्छे की। अच्छे की, तो बढ़त बढ़त बढ़ जाए। शाबास। संगत करना बुरे की तो घटत घटत घट जाए। हा, हरिभक्त परायण कानिफनाथ महाराज, इंदूर संमती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन संमती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। संगते बदल बोलरो तू, संगते बदल। हा। हम दोस्त दीरा। हावनी। सावळी गामेम। हा। सातवी ताणी शाळा शिकली ते। सोबत। सोबत। कट्टर दोस्त आहे। कट्टर दोस्त। वा, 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 वा। लंगोटिया यार। हा। संगते बोलरो छु। बचपनेर दोस्त। संगत काई करस म्हणजे। हावनी। एकी सायकलेप जावा। हा। येलदरी निकळे आठवीन। हा, एकी सायकलेप दोहेन जावं। एकी सायकलेप जावा। वा, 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 वा। एके डबाम बाटी खावा। दोहेन सोबत जावं। दोई वेन सोबत जावा। एके डब्बाम दोई संडासेन जावा। हाम नी तू। हाव नी, दोस्त वशेज रच नी। दोस्त केप काई जो। हा। दोस्त। दोस्त। वा। जन मारकन सायकल र। हाव नी। मारकन सायकल र, गरीब र। हा, येर बाप येन सायकल दरा मेलो तो। तार बाप जन लखपती र नी। हाम नी तू। मग केरो छू नी बरोबर। हाव नी। बरोबर छ नी, वोर बाप ओन सायकल दरा मेलो। शिके। शिके सोबत। ऊ रेगो लार। हा, ई हेगो डॉक्टर। म हेगो डॉक्टर। हा। म BEMS छू। काई? BEMS। काई कच को जो कोण? Bachelor of Electropathy Medicine Surgeon. केनी काईच कोनी कळो। काई काई को जो कोण, केनी कोनी कळो। अबे, Bachelor of Electropathy Medicine Surgeon. वरो अर्थ मनज एकलेन कळच, केनी कळेनी। काई? माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिना। काई नको आबाल। 1500 रुपये महिना छ नी? डोकरा घणो चतुर छ नामदेव महाराज। मग काई केरो? भजन घणो ध्यान देन सांभळ छू। अन लकडी लेन बेठो छ पुन्हा। उ केरो छू। अवघड छ, तर दी तीन वेळा अंजा मेलो छू मग। हा, मन मालम छ ते। लारे वेळा तो कतो भजन हिशोबशीर बोल, नी तो लकडीच गेला भात्या। हा। बरोबर छ। हा। बरोबर बोलो पच। शिको, डॉक्टर वेगो। हा, ई डॉक्टर वेगो। उ लार रेगो। हाव नी। अब ओर घरेम बाप। हा। याडी। वा। तांडरी। वा, वा। बाप बीमार पडो। कैक दनेन बाप बीमार पडो। डॉक्टरेरो। हा। आपणे दोस्तेरो। वा, वा, वा। दोस्तेर बाप बीमार पडो। हा। मार कन लाय। एर कन लाय। ब्लड टेस्ट कर नाको। वा। चेकअप कर नाको। चेकअप किदो। सलाईन लगा दिनो। हा। 1800 रुपया बिल किदो। अतरा भारी सलाईन लगाय तोर बापेन। थांब नी तू। ऊच केरो छू नी मग, 1800 रुपया बिल किदो। देणू क ना देणू? दे देणू। दे देणू नी? हाव नी। कोनी दिनो? हा, हा। का बोल रो संगत? वा, वा, वा। कोनी दिनो? कोनी कहा? मन को। काई? वेडो छी? साबे एके सायकलेप जामेले। हा, एके डबाम बाटी खामेले। एके डबाम बाटी खामेले। सोबत शाळाम जामेले। सोबत शाळाम जामेले। अन मारकंती पिसा मांगेची। मारकंती पिसा मांगेची? अरे तार बाप काई? अन मार बाप काई? छोड देणू पडस। 1800 रुपया छोड दिनो। 1800 रुपया छोड दिनो। हा। छोड देणू पडस। छोड दिनो, दोस्त नी रो। जाय मग आप काई कर्या? हा बने। गरीब छ पेलेतीच बिचारो। वा, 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 वा। छोड दिनो। हा, वा। दुसऱ्या मिनाम वोर याडी बीमार पडी। हा। लायो मारकन, सलाईन लगा दिनो। 2500 रुपया बिल किदो। 2500 बिल किदो ओर याडी रोई, दुपटच कर रो, कशन पिसा दियो? मग लारे आंगेर काढ लेलू भा। हा बनी। 2500 रुपया बिल किदो। 2500 बिल किदो। मांगो पिसा, पिसा दे नी रा। वेंडो छी। हा, हा। एकी सायकल जामेले। एके डबाम बाटी खामेले। सोबत एके शाळाम शिकमेले। हा, मारकंती पिसा मांगेची। मारकंती पिसा मांगेची, अबे तार याडी काई? अन मार याडी काई? छोड दिनो। वोई 2500। वोई 1800 चले गे। ये 2500 छोड दिनो। ये 2500 छोड गे। वा। छोड दिनो, बुड गे। हाव। कळलो भगवानेरो। काई वेगो? 5-6 मिनाम ओर सग तांडरी बीमार पडी। झोकेती केस। सग तांडरी म्हणजे लोकून काही चुलत छेनी। एकच तांडरी। ओर बापडी बीमार पडी के देरो। सग तांडरी बीमार पडी। ओर बापडी बीमार पडी। हा, ओर बापडी बीमार पडी। मग आप निकळच गड्या। हा, वा, लारे अंगेर शे निकळच पिसा। अब लारे अंगेर शे निकळच मग। वा। अब याडीर बी निकळ। हा, बापेर बी निकळ। बापेर बी निकळ। हा। सलाईन लगा दिनो। वा। डिस्चार्ज कर दिनो। कतरा वेरेच केला? 5000। केला, 5000 वेरेच। वा। कड, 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 500 री नोटे मोजन दिनी। 500, 500 नोटे दिनो यार दोस्त हो। हुशार छी साळो। हा? तार बाप बीमार पडत जन मन केची, तार बाप काई, मार बाप काई? तार याडी बीमार पडत जन तू केची, तार याडी काई, मार याडी काई? आप का कोनी को मको तार तांडरी काई, मार तांडरी? जमच काई? जो ये मायर जे तांडरी छ, वो सद्गुरुन अर्पण करणू लागच। वा। वासना वढाळ गाय गड्यानो, वासना वढाळ गाय। शाबास। हाई सद्गुरु एकला करली दे। हा, हा। तो वासना सद्गुरु चरणे बार बंधा जावच। वा। अन जन दय सफल व जाव, सफल वे जाव। मन मोघाराम। बिली, बिली। शिबी। कळच? कळत ढेर। वो पुरी काढिये, भजिया काढिये, लापसी घोटिये, बासुंदी घोटिये, आणि बिली वारेपर्यंत फरूच करिये। कोण? बिली। हा। आणि याडी से स्वयंपाक करिये, पाच पकवान करिये। हा बनी। पण बिली वरेपर्यंत फरूच करच, यमाई मुंडो घालिये, वमाई मुंडो घालिये, यमाई मुंडो घालिये। पण वो बाई जर चतुर व्हिय, सुगरण व्हिय, हा, हा। तो वन हाट हाट केस्तानी वो बिलीन जर पकडन एके डाला ढाक दिनी, बुर नाकी, तो स्वयंपाक व्यवस्थित रच। वा। स्वयंपाक व्यवस्थित। व्यवस्थित रच। नी तो तू झाडू लेऊस करेन, झाडू झाडूच करेची, न बिलीन हुडहुड करूच करेची। एवढी नाव सन मुंडो घालन चले जा, चले जा। वा। हा। हावे। करेल। काई? मना मोघाराम। एक मन। हा। एक मन। वा। अन ओर लार छ 10 ढोर। हावनी। 10 ढोर। हा, एक मनेला। अन वो 10 ढोरून बांधेस्तानी एकलेच मनेन बांधनी। 10 ढोर बंधा जावच। 10 ढोर बंधा जावच नी। एकलेच मनेन बांध। अन वो 10 ढोर कुणा? देख नी। पाच ज्ञानेंद्रिय। पाच कर्म पाच कर्मेंद्रिय। हा, हा। ये 10 ढोर छ। शाबास। अन एकलो सांडगर आशा मन छ। वा। अन वो मनेन जर मोकार छोडतो हीस तो तार 10 ढोर जागे पर रेनी। वा। अन जर मनेन आकळातो हीस, हा, हा। मन आकळे। ऐसा योगी नाही। ऐसा योगी नाही, योगी नाही। मन आकळे। ऐसा योगी नाही। ऐसा, पच मन काई करच? देख नी। मनच मनाचा साधक। वा, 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 वा। मनच मनाचा बोधक। शाबास। मनच मनाचा घातक या प्राण्यासी। आपणे सेती मोटो दुश्मन जर विय। हा। आपणे कन छ हो? हावनी। ये पृथ्वी तले पे एक दुश्मन छेई आपणे। हा, हा। एक काई दुश्मन छेई, एक बी। विय बे। कतराई दन रिसा दो, एक ना एक दन मनक्या बोलच। हाव। पण अतरा दुश्मन तमार शरीरेम गडरे छ। हाव। हाव? वा। करण एक बाई गीदेम की। काई की? हाव? काई रे? आता एकादाच गोरी राई रो विसवा। वा, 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 वा। आता एकादाच गोरी राई रो विसवा। आता कदाच गोरी राई रो बिचावा। अब दिसारीच काई डोकरी? हा। छेनी। छेनी रे। पेलो मको पाच पाच भाग पडगे। शाबास। पण चैतन्य ज्योत निकळगी। हा, हा। आणि वो राई आवडाच, राई आवडा, राई ती बारक्या छ। हा बा। बिचवा। वा। बिटवा। वा। राई ती बारक्या छ, राई ती बारक्या। हा बा। तिळा एवढे बिंदुले। शाबास रे। तिने त्रिभुवन कोंडिले। वा। राई आवडा बिटवा छ। पण आज दिसारो कोनी, आज दिसारो कोनी। आता कदाच गोरी राई रो बिटवा। आता कदाच गोरी राई रो बिटवा। छेच, वा। अन वोनच संत को आजी तिळ भर अभिमान। वा। परीत मेरू समान। मेरू समान। वा, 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 वा। अभिमान नाणू करन ज्ञानेश्वर महाराज के लागो, नवल अहंकाराच्या गोठी। वा। विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी। शाबास रे। सुज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी। वा। अज्ञानेर संगतेन बिरूनी के लागो। हा, हा। अज्ञानेर सहवासेम रुजनी के लागो। वा, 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 वा। पण सुज्ञानेन जर जर करियूं, सुज्ञानेन दुख दियूं, सुज्ञानेन जर जर करियूं। हा, हा। पण सुज्ञानेरेच घर रियूं के लागो, विदुरेर दळिया खायूं। वा। पण दुर्योधनेर भजियापुरी कोनी खाऊं, भजियापुरी कोनी खाऊं। विदुरेर दळिया पर राजी वेगो भगवान, पण दुर्योधनेर भजियान पुरी कोनी खादो, कोनी खादो। कारण आत कत छे गोरी राईरो बिचवा। वा, वा, वा। पच कत छ नेमका? देख नी। सोरागे बाज गोरी राईरो बिचवा। सोरागे बाज गोरी राईरो बिचवा। सोरागे माथे गोरी राईरो बिचवा। स्वर्ग। हाव। जना नामदेव महाराज के लागो, स्वर्गीचे आम्हा इच्छिता ते देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। वा। हा? हावनी। जेन मळगो। हा। वोन कळगो, ऊ ईश्वरसिंग बापू वेगो, सेवा भाया वेगो, रामराव बापू वेगो। वा, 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 वा। जेन मळगो। हाव। पण कळच कोनी। वा। वो मैरे झामचा। हा। जेन मळई कोनी। जेन कळई कोनी। वोन कळई कोनी। हा, हा। ए जीव जंतु प्राणी छ। शाबास। भजन कळो कोनी? हा, हा। भजने माय बोलेर मळो कोनी। वा, वा, वा। हा, पशु योनीम कीर्तन छेनी। छेनी रे। गवा, गावडी, भेशी, छळी वो तीर्थेन जायनी। हा। मनक्या तीर्थेन जावच, मनक्या भजन सांभळच। हा वा। तीर्थ मनक्यान कळच, भजन मनक्यान समजच। वा। याडी भेन ये मनक्यान समजच। हा वा। छळीन बकरा छ। हा बरं। पण बकरान याडी कळेनी की भेन कळेनी। शाबास। ये मनक्यान याडी कळच, ये मनक्यान भेन कळच। वा। कारण काई रे? सारी वाते आपणे कन छ। हावनी। पण तूच आहे तुजपाशी। परी तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी, जागा चुकलासी। करन भजन को, मन मोगरा, मन मोगरा रे। बांधो गरु रे। बांधो गरु रे पगेन घुगरा, पगेन घुगरा। मन मोगरा, मन मोगरा। ए बांधो गरु रे पगेन घुगरा। ए मानवे ढाळे। जीव फसता जाय। संत संगातेम कराले जाय। असो बांधणी तो घुगरा। मन। वा। ये 10 इंद्रिय छ। हावनी। एक भारी मिठो गीत छ। हा। 10 झुमकारो घुगरो बाई, घुगरा बाई। 10 घुगरारो झुमका। 10 घुगरारो झुमको बाई। हे 10 घुगरा। हा, ये पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय। पाच कर्मेंद्रिय नेमका छ काई भा? वा, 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 वा। तमार कन तो छ। हा, बरे। पण पाच कर्मेंद्रिय म्हणजे दिहात, हा। दी पग आणि चमडा। वा। झिनी रे, झिनी चदरिया, झिनी। शाबास। राम नाम रस भिनी। झिनी रे। रे झिनी चदरिया, झिनी। साधु संतों ने ऐसी ओढी। वा, वा, वा। साधु संतों ने ऐसी ओढी। शाबास। ओढ कर मैली कीनी रे झिनी, रे झिनी चदरिया झिनी। हाई गोदडी उंदून बी छ ना आपणेन बी छ। हावनी। हाई चमडा रूपी गोदडी। हा। उंदून बी छ। छ, छ। आपणेन बी छ। वा, वा, वा। पण वो वडे कस? हा। साधु संतों ने ऐसी वोडीन वोडवोड मैली किनी रे. झिनी चादरिया झिनी. कान्होबा तुझी घोंगडी चांगली. आम्हासी का दिली व्यंगली? पण आमासी का दिली व्यंगली? वा. तार वाकळे माईती वाकळ दिनो. हावनी. जन नामदेव महाराज केलागो, मागेती जन्म मळो कोनी. हा, हा. मागुता हाची जन्म न घेसी. वा, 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 वा. का रे सुख दुःख तू जाणसी. का रे अंधा होसी. का रे अंधा होसी जाणोनिया मनक्या. हा, हा. एक बार तोन जन्म मळो छ. शाबास. हाई जन्म पुन्हा छेनी. हा, बस. येर सारू सत्कामेन लाग, सत्कामेन लाग. कारण मन मोगरा असो छ. हावनी. अन ऊ मन मोगरा मीराबाई बांधी, ऊ मन मोगरा जनाबाई बांधी, वा, वा, ऊ मन मोगरा साधु संत बांधे. हा. अन साधु संत बांधे कारण कीर्ती वेन चलेगी, कीर्ती वेन चलेगी. मन मोगरा, मन मोगरा. मनच मनाचा साधक. वा, वा, वा. मनच मनाचा बोधक. हा. आणि मनच मनाचा घातक या प्राण्यासी. शाबास. मन उचै ले जावच, मन हेटै ले जावच. हावनी. आणि प्राणघात जर करतो हिय, हा, तो मन. तो मनच करच. वा. जेती ये मनेन सदारे सारू. हा. ये सद्गुरु सारखा असता पाटी राखानी इथं राचले का? कोण जाणे? नी तो वात कशी वे जाय, हम कतराई भजन सांभळ्या. हावनी. अनंती वाचाळ. वा, बरळ. बरळती बरळ. वा, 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 वा. तयाने कैसा दयाळ पावे हरी. वा. कारण भजन मार दी शब्देर श्रद्धांजली, मार याडीरे चरणे पर दी शब्देर पुष्पांजली अर्पण करतानी येतच मार कार्यक्रमेन पूर्णविराम करेवाळो छू. आज हमार सूचक आयवाळ छ आणि हमार सुंदर असो नामदेवजी महाराजेर भजन वेवाळ छ, खूप सुंदर असे भजन वेवाळ छ. करतानी वा. येतच मार कार्यक्रमेन पूर्णविराम करू. सद्गुरु मारो हरदो. शाबास. डॉक्टर अन खरोखर मेरे सज्जनो, ब्रह्मरस करू भोजन पंगती, संतांच्या संगती सर्व काळ. वा रे वा. ब्रह्मेर रस कत मळछ? हावनी. सत्संगेर माई मळछ. हा, हा. अन खरोखर मेरे सज्जनो, आजेरो योग आशो. वा रे वा. ज्ञानेश्वर महाराज अन मार पहिली मजी कोण घे, एकड़ा हेती बेटा पण सोमगडेन का कतर कोण घे? हा? हा. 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 तो खरोखर आनंद वाटछ. हो. वा रे. बहु अवघड आहे संत भेटी, परी करुणा केली जगजेठी. शाबास. कोनी काई? हा बरी. असे महान संतेर भेट हेणो माई हाई भेट घालेवाळी याडी छ, कोनी काई? अच्छा, अच्छा. आणि भेट घालेवाळी आतेर सर्व गुणीजन मंडळ छ, कोनी काई? तो एक दन तो मरण जाहीर छ. वा रे वा. एक दन तो मरण जाहीर छ, पण मरतानी काहीतरी कीर्ती करो माय बाप. वा रे वा. कोनी काई? मरण माझे मरून गेले, मज केले अमर. ईश्वरसिंग बापू चलेगो. वा रे वा. रामराव बापू चलेगो. चलेगो. जगद्गुरु सेवालाल महाराज चलेगो. चलेगो, चलेगो. आपणे घरेमाईती बाप दादा आजा पंजा सब चलेगे. वा रे वा. पण वो कीर्ती रूपी ती उरगे माय बाप. कोनी काई? हा बा. कारण आज वनूर नाम छ. खरे. गेले ते दिगंबर वा. हो. शाबास. गेले ते दिगंबर विश्वर विभूती, राहिल्यास कीर्ती जगमाग. वा, वा, वा. चलेगे महाराज वो. हाव. पण वो लार उरगे. जरूर उरगे. अरे आपणेन बी जायेर छ. हा, आपण पण काहीतरी नामेर शिदोरी ले जावा. वा, वा. अन खर कमाई कर जावा, ही जीवनेर कमाई छ. शाबास. कोनी काई? हाव. कारण सुंदर प्रकारे तम भजन सांभळे छो. वा. कोनी काई? हा, हा. जगद्गुरु महान संत वेतानी चलेगे जीवेन मारे. मारे. कोनी काई? वा रे वा. ए जीवेर रान किदे. शाबास. कोनी काई? हा, हा. ओ मरतानी भगवान परमात्मान आपुला तो देव एक करून एक करून घ्यावा. वा रे वा. तेन विना जीवा सुख नाही. सुख नोहे. वा रे वा. येरती माहिक दुःखाची जनती नाही आधी आधी अवसान. शाबास. कोनी काई? हाव. भगवान परमात्मान आपणो कर लिदे अन जीवन मरण आणि जन्म माईती मुक्त वेगे, मुक्त. वा, वा, वा. महाराज खूप काही सुंदर किदो। हा। मन हाई स्वतःरो घात करच माय बाप। शाबास। कोनी काई? हो। मनाच्या पाठी लय येते गावाचा। वा रे वा। विश्वास धरू नका त्याचा। शाबास। घात करील नेमाचा, पाडील तो फसी। वा रे वा वा वा। कोनी काई? रावणे सरीकेन फसा नाको। फसा नाको मन। मन, मन, मन। हावनी। केन फसाय? इंद्रदेवेन फसा नाको मन। आपण काय कतास? हाई मन केन फसायो? हा। भस्म्यासुरेन फसा नाको, मरा नाको। वा, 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 वा। हा? हा, वा। बाळज नाको, वा। शाबास। पण मनन काई करो? हा। हो, मनेन आवरो माय बाप। वा रे वा। मन गया तो जान दे, मत जान दे शरीर। शाबास। ना खेचे कमान तो कहाँ लागेगा तीर। तीर। कोनी काई? हा वा। असो मन छ। छ, छ। हो। काईरो मन सत्संगेर माई रमरो छ। हा। आणि काईरो मन भटकरो छ माय बाप। वा रे। जे सत्संगेर माई मन रमछ। हा वा। उ जन्मानी मरणे माईती मुक्त वछ। जरूर। कोनी काई? हा वा। कारण हे मनेन आवरो, मनेन। आवरे। जरा करो विचार वातेरो। घणो अवघड मन चितेरो। ए हा हा। जरा करो विचार वातेरो। चल। जरा करो विचार वा। आओ, जरा करो विचार वातेरो। जरा करो विचार वा। आओ, जरा कर विचार वातेरो। जरा कर विचार वा। आओ, मन जितावो तो देव जितावा। पुन्हा जलमेन होतो कसे नाव। जरा कर विचार वा। जरा कर विचार वा। ओ, मन मार के मैदा निकालो, उसका निकालो तेल। वाह, वाह, वाह। बिगर तिलक का बत्ती जलाओ, वो गुरु केर का खेल। शाबास। कोनी काई? वाह। वो मनेन मारे। मारे। अन जर मन मरगो, शाबास। वो अमर वेगो महाराज। जरूर। पुन्हा रूपी मनक्यार जलमेम कसे नाव नागो भाऊ। आहे नी, आहे। कोनी काई? हा। कारण वो फिकरवाळो कोर कत्तल। शाबास। Hello, hello. Hello. हा। थोडं थोडं कमी झालं भाऊ। Hello. Hello, hello. Hello. हा। कारण हा। मन मार के मैदा निकालो, उसका निकालो तेल। शाबास। कोनी काई? हा बा। बिगर बत्ती का तिलक जलाओ। गुरु घर का ओ खेल। गुरु घर का खेल। शाबास। सोपा छेनी? छेनी। कोनी काई? हा बा। पण खरोच मेरे सज्जनो। वा रे वा वा वा। मनेन जितो र। हा बा। आणि संत मनेन जिते। जिते। कोनी काई? करण सारी जगेम नाम छ। कारण वो देवेन जिंके देवेन। वा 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 वा। कोनी काई? हा बने। देव वेगे देव। वेगे। जरा करो विचार वातेरो। जरा करो विचार वा। आओ, मनेन छंद लगाओ। हरी नामे मा वोन ले जाओ। अरे वाह, वाह। घणो अवघड मन चितेरो। जरा करो विचार। सतसंगेमा ओन ले जाओ। अरे भाई भाई। हरि नामेरो गंध लगाओ। वाह, वाह, वाह। जरा करो विचार बा। जरा करो विचार बा। हो। मन जिंकगो की देव जिंकगो। वाह, वाह, वाह। कोनी काई? हा, वाह। मन जिंकगो, हा। देव जिंकगो। वा रे। जरा करो विचार वातेरो, हा, घणो अवघड छ मन जितेरो। शाबास। आई मन कत कत जायनी। हा, ओर विचार छेनी महाराज। वा। सेती फास्ट कुण छ? मन। जगेर माई। मन छ मन। बरोबर छ। हा बने। अब तू या तर भजन करो जी। वाळेपेक्षा ज्यादा छ मन वेग। कोनी काई? हा। वाळेपेक्षा वेग ज्यादा छ। अब आता भजन कररे छ आपण। मार मन सारी घर छ। बरोबर छ। हा बने। अब ये माशी बेटी छ नी। हा। अब बेटी छ री आता। बेटी छ। पण कत मन छ? वनूर मन घर। कोनी काई? कुकडीर खरोडा। घणो घणो अवघड छ मन जितेरो। शाबास। जगद्गुरु तुकाराम महाराज के लागो, मना लावी पिसे गोविंदा ते। शाबास। कत लगाड ओन? हा। सत्संगेर माई लगाड। लगाड। हरी नामेर माई लगाड। लगा, लगा। कोनी काई? हा बा। वत्रातीच कोनी। हा। मन मार के मैदान निकालो, मन मरगो, पण आजी काई मरो कोनी, अहंकार मरो कोनी। देखो अब कुण मरो कोनी देखो। कोनी काई? अहंकार सुद्धा माणूस आहे। हा बा। कोनी काई? वा रे वा। हो। कारण हा का? अहंकार जर मरगो तो जन्म मरण छे, जन्म मरण। हा। बीज ए बी भुजन कीदे लाई रे। आनंदेना जन्म पुना छेई रे। आनंदेना जन्म, आनंदेना। ए, आनंदेना। आनंदेना। आकारेरो कीदे ठावा। मनक्यारो बण जावा देवा। हा महादेवा। आकारेरो कीदे ठावा। मनक्यारो बणे गे देवा। हा महादेवा। हो। सेवा भाया मनक्यारो देव बणो छ। वा, वा, वा। रामराव बापू मनक्यारो देव बणो नागो भाऊ। हाव, मनक्यारो देव बणो। कोनी काई? हा बने। जन मार माऊली सुंदर वर्णन कीदो। शाबास। ये माशियन छ नी, ये माशियन। हा बा। ये खरी देवी छ। ये पूरी देवी। ये सगुण छ। ये। हा। ये बेटी जको। पूरी पूरी देवी छ, सगुण छ। ये तो खरी जगदंबा छ। हा। ये बेटी जको। कोण छ बस? जगदंबा। हा, हा, हा। जगदंबा छ ये। वा। ये खरी सामका याडी छ। हा। वा। येनु कोणती जन्म लिदे जा आपण। वा, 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 वा। सामका याडी जगदंबा। हा, हा, हा। एम कोई कंकाळी विये। कंकाळी बी छ। हा। हा। कंकाळी विये। वा। कोई तळजा विये एम। तळजाई छ नी एम। हा। एम खरी तळजा आधी ही। आधी खरी तळजा छ। ओ छ तळजा। ओ छ तळजा। खागी मालकेर कळजा। या तेरी खाय नी आपण। या तेरी आची छ महाराज, पिसा देरी छो। कोनी हे? ये खरी लक्ष्मी छ। ये खरी लक्ष्मी छ। हा। ये बेटी जको। वा, वा। लक्ष्मी, लक्ष्मीरो अवतार छ। लक्ष्मीरो अवतार छ। एवढी बेटे जको लक्ष्मी छ। ए। लक्ष्मण। वा। हा। कारण वो बापून सोडन ससे। वा। बीज जाळूनी केलेला आहे. मार दादा सरीको छ, ओन कसे कुम? कुणसो बी बाळे हो? हा। बीज जाळूनी केले लाही। वा रे वा। आम्हा जन्म मरण नाही। नाही, नाही। हाहाकाराचा केला ठाव। शाबास। देह प्रत्यक्षी झाले देव। वा रे वा। ए सागरेरो छेनी साटा। आहा। गरबेर छेनी रे यातना। अंगारेरो कीरे ठावा। मनक्यारो बणगे देवा। हा महादेवा। हो। बीज जाळूनी केले लाही। वा, वा, वा। आम्हा जन्म मरण नाही। शाबास। हाहाकाराचा केला ठाव, देह प्रत्यक्ष झाले देव। वा रे वा। साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसे गर्भवास। वा रे वा। साटा माईती साखर वेगो। हा बा। तो पुन्हा साटा वेनी। वेनी, वे। साखर कधी साटा विये काई? वेनी महाराज। बरोबर छे? हा। पण जगद्गुरु तुकाराम महाराज के लागो। शाबास। तुका केरो आमा जोग। घटे घटे परमरो भगवान। हा महादेवा। तुका केरो आमा जोग। घटे घटे परमरो भगवान। हा महादेवा। हो। शेवटी नेमकंच तुका म्हणे आमा जोग, सर्व घटी पांडुरंग। वा रे वा। हो, सेरे घटे भगवान परमात्मा, फक्त वळख करे सारू सद्गुरु चाये। माऊली सुंदर वर्णन कीधो। हा बरे। नामदेवराया ढेर वर ठामेम खारो तो। डॉक्टर साहेब पटे सरीको बोलो आज। वा। मन तो घणो आवडो भा। ठामेर माई भगवान खारो तो, पण तू कचो छी के लागो। हा। केन के लागो? नामदेव। नामदेवराया। येसोबा खेचरेन गुरु करणो पडो। वा रे वा। औंढा नागनाथेन जातानी गुरु कीधो। हा वा। कतरार माई भगवान कळो वन, वळखो वन। हा बने। कतरार माई वळखो? गुरु करेर बाद। गुरु करेर बाद। गुरु तेथे ज्ञान, वा, वा। ज्ञानी आत्मदर्शन, शाबास। आणि दर्शनी समाधान अति जैसे। वा रे वा। माय बाप। हा। गुरु कोण लागे छे? के लागो छे ना? हा बा। धणी कोण लागे छे? धणी, धणी। अब जेन धणी छेनी। हा। कोनी के? हा बाई। अब मासी येनून जर मंगळसूत्र न रे। हा। सगळे किंमत रच काई म्हणून? रेनी मार। ते भ्याव रच काई? हा, हा। रेनी नी। रेनी। जोडवा छे। हा। मंगळसूत्र छे, कुंकू छे। कपाळेन कुकू छे। कुकू जर रे तो याडी मातार, मारी माऊली नुरी देख, मारी याडी देख, कस कुकू लगाड मेली वाले वाळ। हा। बाकीर बी लगाड मेली ढेर। सेज लगा मेली महाराज। हाव नी। जुनो जोकोण सोनो रे। वा रे वा। जुनो जोकोण सोनो। सोनो छ। आज बी मारी याडी धर्मपाळ मेली जू। हा बा। कुकू तो छच, पण माते पर पदर कराई घुंगटो पडे देनी। पडे देनी महाराज। पडे दच काई? मर्यादा पाळो जो। मर्यादा पाळस। हो। हा बरे। छाच कोईतरी सत्य, छाच कोईतरी पतिव्रता। छा। छ। कारण जग चालरो छे। वा रे वा। कोनी काई? हा वा। कारण? वा रे वा। अब जुनोच काई महाराज। आंगेर काळेर माई देखो नी, हमार माऊली के लागो। क्यों? बोडी काई केती ती ससरेन आंग? ससरेन वडारी का? याडी, बरोबर छे नी? हा। अन सासून काई केती ती? मा। मा। हा। पच? पच मामा केलक। पच मामा आणि मामी केलक। मामा न मामी। नंतर? जर नातो विये तो फुफी न फुफा। काही कालावधी फुफी आणि फुफा। हा। अब डायरेक्ट पप्पा न आई केरी। तू इलायची बोडी वळण काले ना? काल परम इलायची मग these मी नाही डॉक्टर। तार बोडी काई कचो? मन पप्पा केरी। पप्पा? मार घरेवाळी न आई। बस तू काई केला कोण घ्या? मग दी तीन वेळा जताय हो। काई जताय? बेटा, मन पप्पा क मत। काई क? मन मामा क। पप्पा का क मत? पप्पा कच मत मको, पप्पा केणो सोपा छेनी महाराज। कु काई? पप्पा केवण तीन वेळा जता तरी मानीच कोनी। तू केरो मन पप्पा क मत। म केरो पप्पा क मत। हा। पण वो पप्पाच केरी। म केला बेटा पप्पा क मत। तू का केरो का क मत? मन थोडा अवघड वात लागरी। काई अवघड वात छु? म केला म ये बोडीरो पप्पा हेगो के बोर्याडीरो म कुण हेगो? वो तो घोळ हेरो तो। आव काई? हा बा। मार छोरा वरो कुण हेगो? अन तू कुण हेगो वराडीर? देख नी, अब पप्पा के म कुण हेगो? अरे आंगेरो काळ चलेगो। मारी याडीर कुकु, हनु कपाळ भरन कुकुर। हा बा। माऊली, एक यूट्यूब पे भजन दे मेलो छु। कनी? नारली नटून खटून शाबास। त्याने केला हो बडा शृंगार। शाबास। नारली नटून खटून त्याने केला बडा शृंगार। वा। कुंकू बिना, कुंकू बिना शोभा येईना, अक्कल बाजारात मिळेना। गुरु बिना ज्ञान कळेना, अक्कल बाजारात मिळेना। ए पवित्र भूमीर माई तमाम जन्मेन आये छा। वा, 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 वा। ए पवित्र भूमीर माई। शाबास। संत जन्मेन आये, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। वा, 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 वा। या धर्मेरो पालन करो, तमार बेटा बोल रुजमिन के। हा बने। या। काई काई तो खबदडीम लगाव यात। यात। टिकली। टिकली। हा। म एक बाईन केला, या उचल न थोडा, उच सर का मको। हा। हात जर न हेणो तो JCB मग आपण लवच। हा बने। लोट। हा? कोनी काई? हा बा। माय बाप, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन। शाबास। ऐसे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम। वा रे वा वा। हे धर्मेर पालन किदे सेवा भाया। हा बा। धर्मेर पालन किदे। करण सारी जगेम नाम रेगो। कोनी काई? हा। अरे कुकू जर लगाडी तो या मालकेर आयुष्य बढच। जरूर। हातेर माई बंगडी जर री तो भाईर आयुष्य बढच। बढच। कोनी काई? हा। पछ घुंगटो काढन साहेबा सारू रोवस। पछ रोन काय उपयोग? पछ काय उपयोग छ? छेनी नी महाराज। कारण? हा, हा। हो। भगवान परमात्मा माऊली सुंदर वर्णन कीधो। वा, वा, वा। जीवनेर माई गुरु करो माय बाप, गुरु। अरे। देवेन करलो धणी रे। रिधी सिधी भर घर पाणी राम। वा, वा। देवेन करलो धणी रे। देवेन करलो। देवेन करलो धणी। देवेन करलो। विठ्ठल बोलो रुक्मिणी। अखंड लगो धणी मणी। देवेन करलो। देवेन करलो। ए विठ्ठल बोलो रुक्मिणी। वा वा। अखंड लेलो धणी मणी। देवेन करलो। देवेन करलो। सुंदर असो जनाबाईर अभंग छ माय बाप। वा वा। देव करा धनी। हा। रिद्धी सिद्धी वाहे पाणी। शाबास। अन मज सुखा काय उणे, झालो सोयर त्रिभुवने। शाबास। त्रिभुवनेर माई सुख माव कोनी, पण देवेन धणी किदी वो। हा बा। केना? देवेन। ओर सोबत वाया किदी। वा रे बाबा। ऐसे लगी है लगन। हा। मीरा हो गई मगन। मगन। आबेर मीरा छेनी मगन। हा। छेनी। आबेर बी मीरा ढेर गावच। आबे गारी ढेर। आबे गीत लस्तार। तू आवत हाकाड, तार मीरा कूं गीत गारी ती? काळे राणे। काई केरी हो? मारे वीरणारी रेलगाडी आई। बाप रे। म आवत छोड दे, बळद छोड दे, न धाटो एकडी न काई। रेलगाडी खुंदी मको मना आवत। मग यार पटरी आतेन कतेन आई मको। माऊली वर्णन सुंदर प्रकारे कीधो। हा। व्यर्थ गलबला करू नका। वा रे बाबा। आणि व्यर्थ। हा। आणि ई तो कोनी माऊली। तुकाराम महाराज के लागो। काय? तुका म्हणे शिंदळीच्या व्यर्थ शर्मिला वाचा। शाबास। देखो। हा बा। गाळी दिनो। ये मुंडेती आचो बोलो मा। हा। ये मुंडो व्यर्थ काहीतरी वाचा बोलो मत। बोलो मत, बोलो। कोनी घे? हा बा। कारण विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंडाना ध्यानी। शाबास। अखंड ध्यानेम लावो। देव करा धनी। वा रे वा वा। हो, पण काई लाग? हा, हा। देवेन करालो धनी रे। देवेन करालो धनी रे। ओ, लक्ष द्यावा तारे चरणी। वा वा। केरी नाम यार जानिया। देवेन करालो। देवेन करालो। हो। लक्षे लावा रे चरणी, मने नामयाची जनी। शाबास। लक्ष पाहिजे महाराज। हा बडी। ओ भगवान परमात्मान आपणो सो करो सगो वेजाव छे वो। नतर हे जीवन व्यर्थ चलो जाय। वा, वा। ये जीवनेरो सोनो करलो, मात्रा मत करो माय बाप। वा, वा, वा। कोनी की? हा, वा। हा, मीराबाई भजन गाई। गाई। ओ देवेन धणी किदी, धणी। किदी। कारण साधू संत केलाग। का? हो, मीराबाई सुंदर प्रकारे संत संगेर माई नाच। मीराबाई। वा, वा। अबेर बी मीरा नाचच ढेर, पण कत नाचच? हा, डीजे पर नाचच महाराज। हा, 15 फेब्रुवारी नाचो या, जाद आपणो सण छे। हा, बरी। पण डीजे मत नाचो। वाया मा, वाया मा, डीजे मत नाचो। डबडाप नाचो, डबडाप। खरी है? हा। हा। नाचो। मीराबाई नाची। नाची। पण भगवान परमात्मा हा। और करुणावंत, करुणा किदो, करुणा। किदो। हाते माई पेला लेताणी रे मीरा कररी करुणा। वा वा। पटो लागिया जीवेन रे रुढी आजो मावना। वा वा। परालो परावेरो बावना। पटो लागिया जी। वा भाई। हाते माई पेला लेताणी रे मीरा कररी करुणा। वा वा। बटो लागिया जीवेन रे रुढी आजो मावना। कोनी गे प्रभु? हा, परापरमेरो पाना। बटो लाग जाय जीवेना। शाबास। कोनी गे? हा वा। पण भक्तन बटो लागे देनी वो। हा, लागे देनी। कोनी गे? वा वा। ऐसा भक्ताच्या घरी कामे सांगता न करी. शाबास। भक्तेर घर भगवान परमात्मा काम करच। जरूर। विष्णु वसंत पवार, इंदूर सावंत 101 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा। ए प्रभु, हा, हा। बटो लाग जाय, बटो। वा रे वा। कोनी गे? हा वा। कुळेर नास वे जाय। कारण का? हाते माई पेला लेताणी रे मीरा। हा भाई। परापरमेरो। लागी भेदा। ए हाक मारी रे महोदा। वेन काई कच? आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस काळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नव्हे कोण्या काळी, ही संत मंडळी सुखी असो. नामा म्हणे तया असो कल्याण, जया मुखी निध्यान पांडुरंगा. धन्य असो काई कार्यक्रम करेचो तो हर हमेन आनंद वाटतो. हमारे पुजारी दत्ता पुजारी, दत्ता भाऊ बापू सावती खरोखर 21 रुपया भेटवा, भेटीबद्दल धन्यवाद. वा, वा, वा. तो देव करा धनी रिधी सिधी वाहे पाणी. हा. कोनी काई? हा. ऊ देवेन धणी किदी. हा, वा. कोनी काई? वा. हा. कारण भगवान परमात्मान आपणो कुहिय. शाबास. कोनी काई? ए जीवनेरो स्वार्थ करलो माय बाप. वा, वा, वा. कारण मीराबाई भजन गाई. हा. हाते बाई बेलाले दावली रे. वडो लागिया. ए. हा भाई. लोक केरे रे मीरा बावरी. आहा. बाबा केरो मीरा कुळ नासी. छोरी लागी रे रोयेन रे रुडी. वा. आहा. हा. लोक केरे मीरा कुलेरो नाश किदी, बाप के लागो मीरा। वा, वा, वा। तू हमार कुलेर नाश किदी। हा बनी। लोक कहे मीरा भुई की बावरी, बाप कहे मीरा कुल नासी। शाबास। कोनी काई? पण भगवानेर दास बणगी, दासी बणगी, बणी, दासी। मीरा कहे प्रभु गिरधर नागर, चरण कमल पर हरी। भगवानेर पदर कोनी छोड़ी। कोनी काई? हा बनी। कहा? हा। भाइयो, ओ भगवान परमात्मा संसारेम रो पण परमार्थ करो। वा, वा। संसार छोड़ो मत याडियो, बाटी करतू करतू भगवानेर नाम लो तम। लो, लो। मासियो? हा, भगवानेर नाम लेती जा। कोनी काई? हा, मीराबाईर नाम लेणो, बाटी करतू करतू। बाटी करतू करतू। हा, पांडुरंगेर नाम लेणो। कोनी काई? सेवा भायार नाम लेणो। वा। जगदंबा याडीर नाम लेणो। अन हाऊ बाटी जर माटी खालदो। हा, ओर बुद्धि तेज वच। रजगुण, तमगुण, सत्वगुण। हा बनी, बणच हो। कोनी काई? हा बनी। हा। येर बुद्धिम प्रकाश पडच। केर? वा। हा, हा, हा। चंचल रच माटी। वा, वा। हा बनी। कोनी काई? भगवानेर नाम लेतू लेतू स्वयंपाक खालदो को तो। हा। हा बनी। अलग वच अलग। वा, वा। हमार साहेब दिटो कोनी आम्हाला? वा। हा ना, चेंडूर नाही वच कळत। धन्य चोर धन्य। हा, ओर माता काई खाती हो। वा। हा बनी। अतरी बुद्धि तेज को काई भी। वा। हा, भगवानेर नाम लेतू लेतू अनाज खादो छु। वा, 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 वा। याडीर हातेर अनाज खादो। हा। करन आसो लाल जलमो। वा। हा बनी। हाव। तार डोकरी खामेली तार। ए। अतरा गचप का उभो छ? वरवणा काई खातीस? डॉक्टर साहेब वरणा निस्तो काजू बदाम खामेली। आजी। काजू, बदाम, फळीर बी। आजी। शेप। आजी। अंगूर, चिकू। आजी। असो खाणो खामेली जी। वा। तार वणा खाती ढेर। काई? निस्तू कोल्या खप खामेली। हानू कोनी? आ तार वणा निस्तू दळ्या खातीच महाराज। हानू कोनी? अतरा शिळोकार का? असो पुत्र जन्मेना पवित्र लागच याडीर कूस। वा वा। ओर बदलेम एक भजन छ, ध्यान देन सांभळो। ल। शुद्ध बीजा पोटी फळा। शुद्ध बीजा। भीमा नायक शुद्ध बी। हाव। सेवालाल। शुद्ध बी। फळ। फळ, फळ। हाव। शुद्ध फळ। हा बनी। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। वा रे वा। मुखी अमृताची वाणी। शाबास। देहे देहाची कारणे। वा, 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 वा। हा। कबीरदास महाराजेर घर 50-50 वारकरी जेवणेन आरे महाराज। नाराज वेताणी बेजगो कबीरदास महाराज की घरेर माई आटो भर जार छेनी। हा बने। आटो छेनी, आटो भर तो वारकरीन कुकाई खराणो। हा, चपटी भरो आटो छे। ओर सुपुत्र कमाल। वा, वा, वा। पिताश्री, का नाराज वेरो छी? हा, का नाराज वेन बेटो छी कला? बेटा। हा। 50 एक वारकरी आरेच, काई करे स्वयंपाक, काई करन खालेर छ कलागो। हा, भोजन करेन आरे छो। फिकीर कर मत। हा, म खराव छु। एक वाणी सावकार छ गामेर माई न ओर घर, ओर दकान माईती सामान लावू छु कलागो। चोरी करन, हा, फिकीर कर मत कलागो। शाबास। पाप लाग्याळा कोनी कलागो। खरायर छ केन आपणेन? हा, वारकरीन खरायर। वारकरीन। चलेगो। चलेगो महाराज। वाणी दकाने माई सुतोच नी माई घुसगो। हा बा। अन घुसगो तो जतरा लागे जतरा काढ लिदो। काढ लिदो। अन भार जकोण ओरो बाप हुबोच। हा। अन सामाईन बांध लिदो अन बांधतानी वो दकानदारेन वटाळ नाको। वाणीन क्यो? वाणी दादा। हा। मन जतरा लागे जतरा मन लेलदो छ कलागो, उठ। म जर चलेगो तो तार दकान कोई फोड़ ले जाय। वा, वा, वा। ओन सावध किदो। ओन सावध किदो महाराज। हा बनी। जना वाणी उठगो न पग पकड़ लिदो। वा रे वा। येवरती ओर पिताश्री हुबोच। हा वा। मुंडी पकड़ लिदो बा, मुंडी पकड़ मत कलागो, आब काट कलागो मुंडी। शाबास। म्हणजे का केर छ मन? का? शुद्ध बी। वा। फळ रसाळ गोमटे। वा रे वा वा। कोनी काई? हा वा। रामराव बापू फळ। पण बी भीमा नायक। परशुराम। परशुराम। हो, वतरातीच कोनी। शुद्ध बीजा पोटी फळ। शुद्ध बीजा पोटी। अंगी आजो निरामळा। चिताचा जो गंगाधरा। शुद्ध बीजा। शुद्ध बीजा। अंगी ऐसे निर्मळ। वा, वा, वा। चित्त जैसे गंगाजळ, गंगार पाणी सरीक। हा बने। हमार माऊली गंगार पाणी सरीक छ बन काई? हा, निर्मळ। हो, बोलच पण असं तोलच। हा। काई काई बोले जैसा चाले, त्याची वंदावी पाऊले, हा। पाऊले। शाबास। याते ती यात बोलच अन धाबाप जम खावच। खावच, खाव। खपकान पिवच। कतराक तरी छ महाराज। वनूर वाणी माईती यार, वरोज मुंडो गंदारो छ तो दुसरे काई धोकेरो जरूर। हा बने। अन काई उपदेश करेवाळो छ? माय बाप। वा, वा। आसेर वाणी माईती जर सांभळो, देह पवित्र वाणी पुण्यवंत। शाबास। येर वाणीर माई ताकद छ। हा। येर देह पवित्र छ। वा रे वा वा। अन ओर वाणी माईती जर सांभळे तो तमार भलो हे सही रखो। हा, उदार वच। वो ज्ञान कमी रो भाई ज्यादा रो। शाबास। पण पवित्र तो छ नी वो। हा, हमार दोयर तो कतरा दाड़ेती भलो वेरो। अरे मार करपातीच हेरो छ नी। हा वा। मार पगू पडी जाय तम। हमार धोळे हेगे महाराज, भलो वेरो। कोनी काई? तमार पगेती काई भलो हेरो छ हमारा। गणत छे धोळे सब हेगे। वतरातीच कोनी? हा। हो, अंगी ऐसे निर्मळ, वा रे वा। चित्त जैसे गंगाजळ। शाबास। अन आसेती, आसेर जर तमार संगत घडगी तो काई विय? हा, भलो विय। तू का केरो जाती? वा, वा, बोला। तप दर्शन विश्रांती। ए बापरे। शुद्ध बीजा। शुद्ध बीजा। हो। तुका म्हणे जाती तप विश्रांती दर्शने। शाबास। हो। एम ताकद छ माय बाप। असो पुत्र चाय। वा। कसो? असो। अब देखो नी, डॉक्टर साहेब महाराज भी हेगो। हा। डॉक्टर भी। डॉक्टर भी हेगो। देख नी, अब ओर मिनार माई खड़ो छ। मिनार खड़ो। रघुनाथ ढब्बू जाधव, 101 रुपया भेटाव, भेटाव। भेटीबद्दल धन्यवाद और हृदय कंती अभिनंदन। वाह। या हमार डॉक्टर श्री को छोरा घडाव कर एक भजन छ। देख, डॉक्टर रोज, रोज। अब तमेन तो, तमेन साहेब हेतु आहे नी। डॉक्टर साहेब रोज खड़ो छ मारा। हा। रोजर खड़ो छ। वाह। आपण 12 महिना वेगळा खड़ो वच। याडियो, तमेन साहेबण हेतु आहे नी आप। येनून साहेबण हेतु आहे। काय हेतु आवच? साहेबेर याडी हेतु आव। येनून? येनून साहेब हेतु आहे नी आप। हा। साहेबेर बाप जरूर वचो। वाह। डॉक्टर साहेब करता एक भजनचं ध्यान देन सांभळो। ये एक वच महाराज। काय? ये डॉक्टरनी वे नी। वाह। अब मास्तरनी वे नी। वे नी, वे नी। एक वच। काय? खिचडी रांधेवाळी। हा। कोनी गई? वा रे वा। कारण एक भजन ध्यान माई लेवजो आज ये मंडपेर माई। करे। डॉक्टर साहेब श्री को एक छोरा घडाव, छोरा। घडाव। घडजो, घडजो, घडजो। साहेबेरो बाप बणजो बाप। शिकजो, शिकजो, शिकजो। ए, शिकजो, शिकजो। ए, घडजो, घडजो, घडजो। आज शिकजो, शिकजो। ए, करो मेहनत बिन तेरो फळा। जिंदगीरो कट जाओ काळा। जगे माई छेना लगावजो। शिकजो, शिकजो। करो मेहनत बिन तेरो फळा। अरे भाई भाई। भविष्यरो कट जाओ काळा। याडी बाबेरो नाम बडावजो। शिकजो, शिकजो। हो। भ्याव। घणो मतवेर भजन छ। घडजो, घडजो, घडावजो। साहेबेरो बाबा बणाजो रे। शिकजो, शिकजो, शिकावजो। साहेबेरी याडी बणाजो या। हमार डॉक्टर साहेब छ। हा। ओर याडी बापेन धन्यता मळस। वा वा। हाउ डॉक्टर साहेब केरो छ? हाव नी। ओ मातार छ। वा। सेवा भाई केरो छ? हा, भीमा नायकेरो छ। रामराव बापू केरो छ? हा, परशुराम बापूरो छ। महाराज वेगो तो महाराजेर बाप। हा, महाराजेर बाप कच। डॉक्टर वेगो तो? डॉक्टरेर बाप कच। चोटा वेगो तो? चोटा वेगो, चोटार बाप कच काय कोई। कच नी। काय मार खरायची काय पचा आता मग? येनून कती पदवी मळस? मालके गंती। महाराज वेगो तो? आपोआप महाराजणी होते। डॉक्टर वेगो तो? हा, डॉक्टरणी वेजाव। नेकाने सुई लेणो हो। पण वेगी डॉक्टर। मास्तर वेगो तो? मास्तरणी। पिदाड्या वेगो तो? पिदाणी वच काय। भजनाम, भजनाम। हा। कारण वा, वा। घडजो, घडजो, घडावजो, साहेबेर बाप बणजो। वा। शिकजो, शिकजो, शिकजो। साहेबेर याडी बणजो। करो मेहनत, मेहनतेरो फळ। शाबास। आयुष्यरो कट जाय काळ। जरूर। याडी बापेर झेंडा लगावजो, झेंडा। लगावजो। पण येनच कच, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाच हरिख वाटे देवा. शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी. याडीर पवित्र कुस लागच, पवित्र ते कुळ, हा। धन्य त्याची माया. देख। कोण याडी केला? ई साहेबेर बाप बणगो। काय? साहेबेर बाप बणगो। ई साहेबेर बाप बणगो, दी छोरा घडा नाको दी। दी छिचारून घडा नाको। कत कत छ? एक मुंबईन छ। आणि एक? एक पुणान छ। देख, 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 एक मुंबईन, एक पुणान छ। काय घडा लालू? हा, हा, हा। हा, हा। हा बरं। हा। दी, दी। दी। वा। मुंबई वाळो छोरा। वा। असो बळो। हा, हा, हा। मुंबई वाळो काय करस? डबरेर ट्रॅक्टर हाकालरो। केर? डबरेर। पुणा वाळो? पुणा वाळो गोपाळेर भेसीन। कारण? हा। हो। कारण दी कडवार एक भजन लुचू। डॉक्टर साहेबेन मारपेक्षा बी 20 मिनिटं तो मन आनंद वाटरोस। हो। हमार कडे गाठे पडे नी। हा। अन तो दी कडवार भजन लेवाळो छू म। हा। दी भाई छ, याडी चलेगी, बाप छ काई? बाप बी चलेगो न याडी चलेगी। वा, वा। भेन छ काई भेन? वा। माय बाप। डॉक्टर साहेब तो आप परस केवाळो छ। हा। याडी बापेर सेवा करो, याडी बाप मळेनी। मळेनी, मळे। याडी नऊ नाडीर दूध पराई छ। वा, वा, वा। नानेती मोठो केदी छ। सोडून गेले आई हो। वा, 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 वा। आम्हा लेकराला आई आई हाक मारू कुणा। आठवण येते आई, कष्ट केले फार, सोडून गेले आई सारा परिवार। याडी बाप मळेनी माय बाप, याडी बापे कंदी कळेजे कंदी प्रेम दो, तमार आयुष्यभर कल्याण होय साय रकोनी। वा, वा, वा। तमार दन्यार माई नाम निकळिय। हा, बरं। करन। हॅलो। याडी बापेर सेवा करो। अन वतरातीच कोनी। तमेन एकच भेन छ न दी भाई छ। ओ भेनेर सन्मान करो करन दी कडवार भजन लेवाळो छू, मार कार्यक्रम थांबाळो छू। वा, वा, वा। तो दोई भाई मा भेन मा एकली छू। याडी चलेगी विना मा तकडी छू। होण लगा दो अब मा पामणी छू। बाबा चलेगो हीरा। हा, हा, हा। ओ! जीवतापणेम देखा माय बाप, ये जीवते देव छ। वा, वा, वा। गेले विसरूनी खऱ्या देवा। शाबास। येच येनुन प्रेम दो। हा बा। मर जाय वत, वत छ कुण छ बस यमराजेर दूत छ न रामेर दूत एवढती छ। हा बा। वत हिसोब ह्याळो छ वरो, पण वत गणगोत सगासेन भाई कोई छेनी। छेनी। तुका म्हणे तुला सोडविना कुणी, एका चक्रपाणी वाचूनिया। वत हाऊ छ। छेनी। पण आता तम आमचा वा, वा, वा। जीवतापणेम नातो रखाडो। हा, हा। दोई भाई मा भेन मा एकली छू। वा। याडी चलेगी विना मा तकणी छू। शाबास। फोन लगा दे साब म पामणी छू। पामणी छू। तू बलाईस मन प्रेमे जन म आयु। वा, वा। अरे मायरेर वाट भुलाय देस मत। शाबास। करन। हा। दोई भाई मा भेन मा एकली। बापा चलेगो हीरा। हा, हा, हा। आओ! मत चोरे सारा मोती। वा, वा, वा। काही जायनी तारे गलेती। अरे भाई वा। ये मनाले मावर बर दे करी तू। बापा चलेगो हीरा मा। हा, हा, हा। हो। काही चायनी मन तारे कनेती। वा, वा। मत तन चोरेस हीरा मोती। शाबास। बाप चलेगो हीरा मा दकणी छू, याडी चलेगी। हा। तूज मार बाप छी, तूज मार भाई छी, तूज मार सारी वात छी। शाबास, शाबास। मन बलायस, मन तार कंदी काही न चाय। हा, काही चाय। करतानी जीवतापणेम याडी बापेर सन्मान करो। वा, वा। प्रेम दो, हा। प्रेम लो, आनंद लो, संसार खेळी मेळी करो माय बाप। शाबास। एक दन जागे प्रेम वाळो छ। हा। कारण मार पुरता कार्यक्रम थांबूचू। अगदी आपले डॉक्टर साहेब एरो पूर्ण फुल राऊंड सांभळा आणि शेवटच करना की पुन्हा काही भजन लेना अपेक्षा छेनी, सारात बी भजन रेन कोनी गे। हा, तो अशा पद्धतीती मार पुरता मया थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब। चालो, सावळीकर महाराज, नामदेव।